तऽ एहि खातिर अहाँ से कहै छी, अहाँ दूर से कनी बात करियो, जे कहनाइ अहाँके कहू। कियो तोहरा नाम बैरागिया। आहो किया तोरा नाम बैरागिया। आहो कहाँ तोरा घर हो लागैये। आहो कहाँ तोरा घर हो लागैये। किया हो सीताराम, कियो लागै पिताजी के नाम मनोहरा। कियो लागै पिताजी के नाम मनोहरा। सही सही बात बरागिया। अहो सही सही बात बैरागिया। आहो हमारो बा कैदे हो करी हो। अहो हमरो बा तैबे कहे। बेचारी अपने जना हमरा पूछै छियै कि अहाँ की हमर नाम ठेकान जानि के कतऽ जेबै खोजने खोजने ओते की आँय? जोगी जी। हमे की पूछै छी? हाँ। चलि जेबै कुप्पा घाट खोजने की? हम ओतुके छियै महात्मा तब। नहीं बतेबे अहाँ? अहाँके बता के की हेतै? के न जानै छै दुनिया संसार में जोगी बैरागी के घर गोरखपुर होइ छै। चाहे लोगों के किया न हुए, गोरखपुर हमर घर लागै छै आ गोपी चंद हमर नाम छियै भैया। जोगी जी। हाँ हाँ। अहाँ भागि जेबै? हे बेचारी, अहाँ तऽ वएह फेर सवाल कए देलियै। हमे भागि जेबै किया? एहि गाँव में माय बहन सब छै। अहाँ भिक्षा नहि देलियै अहाँ दरवाजा पर, तऽ हम दोसर के दरवाजा पर मांगि लेबै। आ भागि के कोन सवाल छै? अहाँ चलि जेबै? हाँ, अहाँके दरवाजा पर नहि देबै भिक्षा तऽ हम जायब नहि तऽ करब की? अहाँ से बात सुनो। ठीक छै, जा सकै छी जोगी जी। ठीक छै बेचारी, अहाँके दरवाजा से हम जा रहल छी। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। अत भागल हो ए अरे हो भैया भागले हो भागले ए। दादी के 1 लाख लोगे, मलक के यान गे, दादी के ओ भैया 1 लाख लोगे गे, बुढ़िया गे। की बात छै गे? कने गली गे। ए, की बात भेलै गे? गे। अरे वाह गे, तोर दिमाग और न छौ संग में? अरे बजोगी मन लो। क्या तू जोगी जी के सरंगी सितार छीन लेल हो? माँ जी। हाँ। पिप्पा फूल जेतो, अभी ये कहल के पिप्पा फूल जेते। आप पहिलुकवा से नीक लागै छी कि नहीं माँ जी? तोरा सना कठिना कोई नहीं लागे छै जेहन तू लागे छो। तोहो न लागे छी। बुझलहो? हे गे, तोहो न लागे छी। अरे तू नहीं बोल, तू नहीं बोलभी ने वएह में नीक रहत, बुझली ने? तू जे बोलै छी त हमरा लहर फेके लागै छौ देह से। तो वही पर माँ जी लहर फेंके छौ त आँख के लहर छौ त चाय बना के पिया दे सबके। चाय बना के पिया दे तो धारले छियो। माँ जी अहाँ बोलो ने। आब हम गाम गाम भिक्षा मांगबे, अहाँ के पछा से गाबे पड़त माँ जी। की कहलक हम पाछा से गाबे? सुनियो सरंगी की कहिए माँ जी। कहै छै बड़की माय के दांत काटि लेबै। की कहै छै? कहै छौ तोहर दांत काटतो। पर भागल कि हमरा क्या दांत काटते गे? गे बुढ़िया भाग जो नहीं त कानो काटि लेतो। सुनली? तू बहुत जानै छी ने गे? बुढ़िया कहै छै कानो काटि लेतो। माँ जी हाँ। घर घर आया लखने सासू माँ। आहे घर घर लाखा जगई में। आहे घर घर आया लखन सासू माँ। आहे घर घर आया लाखन सासू माँ। किया है सासू माँ मांग ले बई गुदारी पूरा नन हो। मांग ले उतारी पूरा नन हो। माँ जी हाँ। छुबै भी एक बात कह दै छियौ, हमरा देह लग से अलग रहो। छुबै भी बुझलहो कि गे। नहीं? तोरा कहै छियौ तू बात केना बुझै छौ हे? आय रे बाबा न जाने है। ए बच्चू मैं गली। किया छुबै गे? हैं? क्या छुबै गे? आ बड़का बालूम के ना के देबी। कथी? बड़का बालूम के ना के देबी। किए? खायर लदे लके ना देबी गे। आ गोसा घर के ना जेबी। से तोरा कोन जरूरी है छौ बात? तू एहन बात क्या बोलै छी के? छुबै गेलियो। पर भागल की किया? क्या छुबै जेबै गे? हे गे केहन कहाँ जोगी कतऽ गेलै की भेलै नहि भेलै आ सेब ओकर छिललको आ उ छुबेलो ने आँय कतऽ गेलै नहि केलकै की केलकै नहि केलकै तू हमे देखै लए गेली कोन जाति छियै नहि छियै आ तोरा मे उ सटि गेलो तऽ तू छुबा ने गेली हैं? हाँ रे हाँ रे तू दुनू जे छै ने ई आ तू एक हे गे हेलो सुन हे गे देखू तू गे आय रे बा ओम नमः शिवाय। गे ओम नमः शिवाय। गे तोरा गंगा जल लाबि के हमरा देह पर छिटै छै। तोरा छुड़ा देलकौ। नहि एकर लाजे नहि होइ छै कि जेहने ई मौगी छै तेहने ओ छौड़ी छै, बुझली ने? माँ जी हाँ। अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। तोरा कहलियौ ने कि 100 बेर कहलकै तोहर बेटा नहीं छियौ माँ जी, तो तू बात किया नहीं बुझै छी गे? आय रे बा गे छोड़ा ने गे, तू कुछो आँखि देखली है क्या ना करे छी गे? की कहै छौ? अगे की कहते हमरा की कहै छी? अगे तोरा कौन भगवान एहन रहे जे जन्म दए देलकौ गे? हमरा कृष्ण देलकै तोरा रावण जन्म देलकौ। आ बुझबहो एकरा भगवान देलकै कृष्ण जन्म आ हमरा रावण देलकै ना? क्या हम रावण वाला काम करै छियै? अगे माँ जी अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। नहीं हमर बेटा नहीं छियै। एगो बात करियो अहाँ 2 मिनट के समय और दियो हमरा। अगे हे हमरा देह लग से अलग हटि करो, बुझली कि नहीं? अबरी अहाँ के हम बेटा से मिला दे। तो हमरा बेटा से मिला देबो? हाँ माँ जी। हे, हे, हे। क्या झमारा लागे छी गे? दे देली टेम। नहीं देलियै टाइम। टेम टेम कहै छियौ नहीं देले नहीं तऽ बड़का बहुत तोरा पीट के चाम उधारि देतौ। किए? पिप्पा पुल कल के जेबै। एक पिप्पा पुल जे तो देखली है। डेगा डेगी वाला सुन लियो। कथी? डेगा डेगी वाला। केकरा कहै छै डेगा डेगी? सुन, चल गे बुढ़िया डेगा डेगी, टीशन पकिंदा वो हवा करी। चल गे बुढ़िया डगा डगी, टीशन पकिंदा वो हवा करी। हवा करी में तेरे ने बुढ़िया नाचे मेले में। हवा करी में तेल में बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया आगे माँ हे गे, पगला गेल गे गे। नाचे मेले में। आगे ए किया एना करै छी गे? नहीं नहीं, एहन सब बात सुनलहो ये कथो। माँ जी। आय? अहाँ जाइयो, अहाँ के हम बेटा से मिला देब। नहीं बड़की माय, आइ जे गेलही त पिप्पा पुल पार। तू की कहै छौ, बेटा से मिला देबहो? हाँ माँ जी। आ जब नहीं मिलेबहो? अहाँ जाइयो, अहाँ के हम बेटा से मिला देब। ठीक छै, हम जाइ छियौ। आ जोगी हो राजा। जोगी जी। हाँ बेचारी। सही में असली जोगी छियै। हे बेचारी। आप तो सामान छीन लेलु, आप कतऽ जेबै? हे बेचारी, दुनिया में लोग दू चीज पर घमंड नहीं करे छै। ओ कौन कौन चीज छै से आदमी के जे एक बेर चलि गेलै ओ लौट के अभी तक न एलै, ओ आदमी एन के एने छै। और खूबसूरती, जकरा खूबसूरती छै भगवान के भरोसा से ओ घमंड नहीं करू। हाँ? किया त अहो बूढ़ हेबै, आ बूढ़ हाँ? आ जे बूढ़ पुराना लोग छै ओकरा देख के हंसियो ने। हमर सामान लेलिए त की हेतै, हम फेर तुरंत सहरसा में बना के चलि देबै। भाग जेबो? हाँ हाँ, हम भागि जेबै। सही में? एकदम हम सही में अहाँ सब डर के हाथ जोड़े छी, अहाँ के डर है लागल। हाँ चलि जेबै? हाँ चलि जेबै। ठीक छै, जाके देखा दियौ। हे बेचारी, रास्ता कह छोड़ देला, हम तुरंत भागि के देखा दै छी। छोड़ दियौ त रास्ता। अलख निरंजन गोरखनाथ जोगी जी। की। हाँ हाँ। निर्गुणो यार गाबै छै की? हे बेचारी, गाबै त छै सब कुछ, लेकिन अहाँ इतना ताल करने छियै ने कि तुरंत हमरा भागे पड़तै ना। चलू बेचारी, घूमि फिर के निर्गुण सुन लेबै। जोगी जी। हाँ हाँ। एक निर्गुण सुना दियौ तबे त अहाँ के रास्ता छोड़ सकै छी। आहा। ठीक छै, सुनाबू। ठीक छै बेचारी, अहाँ के निर्गुण सुनना यऽ। हाँ। एक पैर पर खड़ा भए के, लेकिन पैर नहीं गिरना चाहिए। ए आदमी जब मनुष्य छियै तऽ दू गो पैर होइ छै, आ भैंस माल होइ छै तऽ 4 गो होइ छै। तऽ हमरा 2 गो पैर छै, एक पैर पर खड़ा कब होल तऽ भए सकै छियै। जो सत के भक्ति कल हो 12 वर्ष से जोगी जी। हाँ हाँ। एक पैर पर खड़ा भए के निर्गुण सुना दियौ, पैर नहीं गिरत, अहाँ के रास्ता धरा देब। हे बेचारी, ठीक छै, अहाँ के प्रयास करै छी कि अहाँ के निर्गुण हम सुना देबै। ठीक छै, सुनाबू। ठीक छै, अलख निरंजन गोरखनाथ की जय। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। कवन करमुआ में चुकनी। देखो बेचारी खड़ा है छे, तू पीछा से धकलियो यार ने। बनी जोगिया फकीर, कवन करमुआ में चुकनी। भनी जोगी या फकीर, कवन करमुआ में चुकनी। ना मोर माई घर से निकाल ले, ना बाबू गरियावला। ना केहू बोलल बोलिया कु बोलिया, रहल घर वास बहरल। ना केहू बोलल बोलिया कु बोलिया, सुनै छौ ने ना बेचारी? केहू मारल, रहले घर वास बहरल। सोना ना केहू मारल करम में हरावा, ना केहू मारल ती कवन करम वा में चुकली ओ, कवन करम वा में चुकली भैली जोगिया फकीर, कवन करम वा में चुकली ओ, कवन करम वा में चुकली भैली जोगिया फकीर, कवन करम वा में चुकली। जोगी जी, हाँ बेचारी। आप तो पैर गिर गेल, आब कत जेबो? हे बेचारी, हतना टा के निर्गुण सुनबै के हम प्रयास करलिए, मास्टर साहब एते टा के सुना देलक ने, हमर पैर भरा गेल तें गिर गेल बेचारी, हमरा से गलती भए गेल। भागि जेबै आब। सही में। एकदम भागि जेबै। सामान जे छै। हे बेचारी। चलिए पुरस्कार को आप हैं भगवान के दरबार में ललटू मिस्त्री जी के सुपुत्र कृष्ण कुमार कन्हैया घर बलियास पट्टी, इनके तरफ से शानदार 21 रुपए का पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ए यो रम नम के नदिया बहल चली जाए, वे मैं कोई कोई नहा। रम नम के नदिया बहल चाली जाए, उन्हें कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चली जाए, वे मैं कोई कोई नहा। रम नम की नदिया बहल चाली जाए, उन्हें कोई कोई नहाए। ब्रह्मा नहावे यो विष्णु नहावे, ब्रह्मा नहावे यो विष्णु नहावे, ब्रह्मा नहावे यो विष्णु नहावे, ब्रह्मा नहावे यो विष्णु नहावे। कन्हैया अकेले बचल चली जाए, वे मैं कोई कोई नहाए। रम नम के, रम नम के नदिया बहल चाली जाए, वे मैं कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चाली जाए, वे मैं कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चाली जाए, वे मैं कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चाली जाए, वे मैं कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चाली जाए, वे मैं कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चाली जाए। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। बेचारी। हाँ जोगी जी। अहाँ के दरवाजा से कनी रास्ता छोड़ दियो, हम चल जाब खूब, सामान नहीं देबा? अरे दे दियो ने बेचारी। नहीं दे सकै छी जोगी जी। आहे रे बाप। हो मास्टर साहब, हाँ? सामान दो छै नहीं है ना, चल जेबा। हमरा नहीं कही, एकर एकर 100 से बड़ा गाड़ दे छै हमरा। अरे तोरी, तब तो ओकरो से बेसी हर्जा हेतै। हे बेचारी। हाँ। आब हम जाइ छियै। जा सकै छियै जोगी अलख जी। निरंजन गोरखनाथ की जय। आहे भागले। भागले। गोदी रोहिया जैबे गौरपुरा। दादी के मला करिया आग लाग लागे के। गे हमर दादा के दादी गे। के दादा के दादी। गे की भेलै गे? ए आग लागलो। की भेलै गे?